कंडियारे में साहिल घांगरो के खून से इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा किया विया आहिनि। मेहड़ में अवामी जमहूरी पार्टी पारां बुख हड़ताल करे एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो आहे। कंडियारे में घांगरा बिरादरी ऐं सिविल सोसाइटी पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई आहे। अॻवाणनि जो चवणु आहे त सिंध में शागिर्दनि सां जिन्सी ज़ियादतुनि बाद क़त्ल जा वाक़िया वधी रहिया आहिनि। हुननि चयो त साहिल घांगरो जे क़ातिलनि खे अंजाम ताईं पहुचायो वञे। तव्हांखे आगाह कयूं पिया, मेहड़ ऐं कंडियारे में साहिल घांगरो जे खून सां इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा कया विया आहिनि। मेहड़ में अवामी जमहूरी पार्टी पारां बुख हड़ताल करे एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। कंडियारे में घांगरा बिरादरी ऐं सिविल सोसाइटी पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई आहे। अॻवाणनि जो चवणु आहे त सिंध में शागिर्दनि सां जिन्सी ज़ियादतुनि बाद क़त्ल जा वाक़िया वधी रहिया आहिनि। हुननि चयो त साहिल घांगरो जे क़ातिलनि खे अंजाम ताईं पहुचायो वञे। आगाह कयूं पिया तव्हांखे, मेहड़ ऐं कंडियारे में साहिल घांगरो जे खून सां इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा कया विया आहिनि। मेहड़ में अवामी जमहूरी पार्टी पारां बुख हड़ताल करे एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो आहे। कंडियारे में घांगरा बिरादरी ऐं सिविल सोसाइटी पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई आहे। अॻवाणनि जो चवणु आहे त सिंध में शागिर्दनि सां जिन्सी ज़ियादती बाद क़त्ल जा वाक़िया वधी रहिया आहिनि। हुननि चयो त साहिल घांगरो जे क़ातिलनि खे अंजाम ताईं पहुचायो वञे। तफ़सील मालूम कंदासीं। मेहड़ में जावेद सुमर लाइन ते मौजूद आहे। जावेद, मेहड़ में साहिल घांगरो जे खून सां इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा किया विया आहिनि। नौजवान सां ज़ियादती बाद खेसि क़त्ल कयो वियो हो। पुलिस पारां जवाबदार गिरफ़्तार किया विया आहिनि। बाक़ी जो केस दाख़िल थी सघियो आहे? जी बिल्कुल, 4 ॾींहं अॻु जेको नौजवान साहिल घांगरो वहशी दरदन शफ़क़त माण्हुनि पारां अगवा जिन्सी ज़्यादती जो निशानो बनाए वञे खेसि क़त्ल कयो वियो हो। उनजो केस जेको आहे दहशतगर्दी एक्ट जे तहत ॿिनि जवाबदारनि रशीद डर ऐं शिराज अबड़ो ते जेको आहे डी सेक्शन थाणे मेहड़ ते जेको आहे दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं SSP दादू इरफान सम्मू हुनजो नोटिस वठंदे इन सिंधीअ जी सुस्तीअ जे करे SHO क़ाबिल भायो खे सस्पेंड मुअतल करे छॾियो आहे। ऐं उन खां पोइ जेको आहे काल जेको आहे असां सिटी ब्रेक कयो हुयो त वकीलनि मुज़ाहिरो कयो हुयो। उन खां पोइ सिविल सोसाइटी ऐं अवामी जमहूरी पार्टी पारां मुज़ाहिरो कयो वियो आहे। जॾहिं त मेयर समेत सॼे तालुके जे अंदरि ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में साहिल घांगरो जे कत्ल जे ख़िलाफ़ जेका आहे एहतजाजी मुज़ाहिरा थियनि पिया। ऐं उन खां अलावा तव्हांखे मां ॿुधाईंदो वञा त कुझु ऐं वॻे में अधु कलाक जे अंदरि मां SSP दादू सां बि राब्तो कयो। हुन चयो त मां पहिरीं ॾींहं खां वठी हिन मामले खे ॾिसी रहियो हुयुसि ऐं जांच कई था। जवाबदारनि खे जेको आहे कंहिं सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो ऐं कंहिं सख़्त सज़ा ॾिनी वेंदी। ठीकु आहे जावेद, महिरबानी वहाँ तफ़सील ॾिना। मेहड़ ऐं कंडियारे में साहिल घांगरो जे खून सां इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा किया विया आहिनि। मेहड़ में अवामी जमहूरी पार्टी पारां बुख हड़ताल करे एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो आहे। कंडियारे में घांगरा बिरादरी ऐं सिविल सोसाइटी पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई आहे। अॻवाणनि जो चवणु आहे त सिंध में शागिर्दनि सां जिन्सी ज़ियादतुनि बाद क़त्ल जा वाक़िया वधी रहिया आहिनि। हुननि चयो त साहिल घांगरो जे क़ातिलनि खे अंजाम ताईं पहुचायो वञे। तव्हांखे अपडेट कयूं पिया, मेहड़ ऐं कंडियारे में साहिल घांगरो जे खून सां इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा किया विया आहिनि। मेहड़ में अवामी जमहूरी पार्टी पारां बुख हड़ताल करे एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो आहे। कंडियारे में घांगरा बिरादरी ऐं सिविल सोसाइटी पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई आहे। अॻवाणनि जो चवणु आहे त सिंध में शागिर्दनि सां जिन्सी ज़ियादतुनि बाद क़त्ल जा वाक़िया वधी रहिया आहिनि। हुननि चयो त साहिल घांगरो जे क़ातिलनि खे अंजाम ताईं पहुचायो वञे। मेहड़ ऐं कंडियारे में साहिल घांगरो जे खून सां इंसाफ लाइ एहतजाजी मुज़ाहिरा किया विया आहिनि। मेहड़ में अवामी जमहूरी पार्टी पारां बुख हड़ताल करे एहतजाजी मुज़ाहिरो करे रैली कढी नारेबाज़ी कई वई आहे।